पीहर मोला ले जावथे। का साग रांधे परोसिन, पीहर मोला ले जावथे। का साग रांधे परोसिन, पीहर मोला ले जावथे। का साग रांधे परोसिन, पीहर मोला ले जावथे। भूजे बारी गोंदली के, भूजे बारी गोंदली के सुरता रहि रहि आवथे। का साग रांधे परोसिन, पीहर मोला ले जावथे। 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 चल दई, मोह दे गगरा धर के मैं पानी जावत हवं। कोन जान ए भैया मिलही का नहीं मिलही ते। चल या, मोर दीदी मोला पानी लाबे केहे हे, जाथंव मैं जल्दी तरिया जाहूं पानी बर। आई, ए पार्वती। काय दीदी? कहाँ जाथस या? मैं एदे तरिया पानी बर जात हूँ दीदी। ए सुनत बहिनी। हाँ। महूं सोचत रहेंव, अतेक झन गगरा धर के जावत हवं, कोन जान ए भैया मिलही का नहीं मिलही, कहत रहेंव बहिनी, बड़े भेंट होगिस या। दीदी, अतिक बड़ बस्ती हे वो, काकरो घर के बहू बेटी तरिया नदिया म रहेच रथे या। आई, ले चल जाबो या। ले चल दीदी। ले चल बहिनी। ले चल। ले चल या। आई, ए पार्वती। काय दीदी? ए सुनत या। हाँ। एदे ते मिल जतस ना, त मैं अपन घर के सारी दुख ला गोठिया लेतेंव, बने लगतिस बहिनी। सही बात हे दीदी। मैं घर में रहिथंव ना, मोर रोवासी रोवासी लगथे बहिनी। काबर रोथस दीदी? का करबे या? हाँ। मैं घर में रहिथंव ना, मोला लोग लइका के मारे में कोनो टरे नहीं ले बहिनी। सही बात हे दीदी। एदे निकल जाता त निकली जाता या। हाँ या। मैं घर में रहिथंव, मोर रोवासी रोवासी लगथे बहिनी। झन रो दीदी। तई मोला छोड़ी के कहाँ चला दिए जोड़ी, तोर बिना मोला सूना सूना लागत हवय राजा। ले चुप दीदी। नाना नाना लोग लइका ला मोर गरा में फांसी लगा के कहाँ चला दिए जोड़ी। ये दई। तोर बिना मोला भूकुरा भूकुरा लागत हवय राजा। ले चुप दीदी, चुप या। कोनो मेर फांसी लगा के मरी गे होबे जोड़ी, लांगर बरोबर ओरमे होबे राजा। चुप दीदी, चुप। कोनो मेर कुआं बउली में कूद के मरी गे होबे जोड़ी, टेटका मेचका बरोबर उफले होबे राजा। देवारी तिहार के दिन मुंदरा ले जावत रहे, कोहड़ा चोरावत रहे जोड़ी। लावत रहे, रांधत रहे, खावत रहे तीन कड़ाही। नाना लइका ला मोर गरा में फांसी लगा के कहाँ चल दिए जोड़ी। तोर बिना मोला सूना सूना लागत हवय राजा। ले चुप दीदी, चुप हो, चुप, चुप, चुप। तरिया नदिया नहीं रोवय दीदी, चुप या। ले चुप, चुप, चुप। डार वो दीदी, तहूँ कइसे दई आ दे। हाँ। परन दिन ना, हमन गुड्डू के बापू से ना बड़ झगरा होएन बहिनी। अउ ई घर म तुमन दुई दुआ काबर झगरा हो दीदी? ऐ, सुनत हस या, हाँ। मैं कहि परेंव, सुनत हो जोड़ी, तुंहर प्रोग्राम हा जगन्नाथपुर में लगे हवे राजा। अउ ई वहाँ तुंहर घर बड़े डांसर बनथे दीदी। आई, हमर जोड़ी ना डांसर नहीं बने, हमर जोड़ी ना तबला बजाथे बहिनी, गई मान से। अउ ई वहाँ तबला बजाथे वो। हाँ, हमर जोड़ी ना अच्छा मा बुकनिक, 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 बुकनिक। तबला बजाथे बेरी गई मान से। आई। ते मैं कहि परेंव, सुनत हो जोड़ी, तुमन जगन्नाथपुर जावत हवा, ते तुमन अर्जुंदा से लेहू ना, तुमन अर्जुंदा ले 10 ठन नरियर लेहू, 2 किलो सोंठ लाबे, अउ 1 किलो घी लाबे कहे बहिनी, अइसने कहे या, ओ मैं कहे नहीं के हो। हाँ दीदी, वो तो सुंदर सुनता बात ला केहे हो। अई बड़े सुनता के बात हे ना। हाँ। अइसने कहे या, अउ मैं कहेच नइ केहेंव। तहां मार लौड़ी धर लिस हे, अउ मार चर्रा चरस मारिस रोगहा हा। ते कइसे अलकरहा गोठियाथस दीदी? अपन के पति हमेशा देवता के समान होथे या, अइसन रोगहा किरहा नइ पारय दीदी। अइसन सुनथस या, हाँ। सुंदर प्रेम करथे, सुंदर मया करथे, ते जोड़ी ना, ए देवता के समान या, ए मारथे ना, ते राक्षस के समान हे बहिनी। दीदी, ओकर मारे धरम हे वो, का होगे दू चार चटकन मार दिस त, अइसन रोगहा किरहा नइ कहाय दीदी। अई, का करबे, अब कहि परथन, बइठ के गोठियाबो पार्वती, खड़े खड़े ना मोला कइसे गरमासी लगथे बहिनी। लगत होही दीदी। बइठ के गोठियाबो या। हाँ दीदी। बइठ के गोठियाबो रोगहा। हाँ दीदी। बइठ के गोठियाबो या। हाँ दीदी, बइठ के गोठियाबो। अई बदरा दीदी, ए घाघरा कइसे होही वो? अई, ए घाघरा कहीं नइ होय वो। अई। अई, ए पार्वती। हाँ दीदी। एक बात कहां या? अई, एक बात कहिथस दीदी, तैं 10 बात कहा ना वो। अई, मैं तोला पूछथंव या। हाँ, हाँ। तहूं ना, ए बड़े घर के बेटी आ, ए बड़े घर में आए हवा। किस्मत आय दीदी। ते तोला ना, अब्बड़ के दुख पाते कथे बरी गई मान से। हाँ, मैं तरिया नदिया जाथंव, गली खोर में रेंगत रहिथंव, सब गोठियाथे गई मान से। तोला ना, अब्बड़ के दुख पाते कथे बरी गई मान से। हाँ, टिकली बर, फुंदरी बर, इसनु बर, पाउडर बर, नपकाली बर, फीता बर, लुगरा बर, पोलखर बर, चूरी बर, चाकी बर, खिनवा बर, बाला बर, इसनु बर। अब्बड़ के दुख पाते कथे। हाँ, तो मैं तोला कथंव आय। हाँ। तोर घर में कहीं के कमी नइ हे। हाँ दीदी, हमर घर में कहीं के कमी नइ हे वो। हाँ, तोर घर में कहीं के कमी नइ हे। तोर घर में चाउर दार, तोर घर में अरसी, बड़े बड़े घर द्वार, मुड़का वाले परछी बइरी। हाँ दीदी, ये दे बड़े बड़े घर द्वार अउ मुड़का वाले परछी वो। त ये दे ते पानी आथस ना, हाँ, हाँ। त कोनो दिन चाउर ला बेच देथे, हाँ। कोनो दिन धान ला बेच देथे, कोनो दिन गहूं बेच देथे, कोनो दिन चना ला बेच देथे। अउ तैं नइ बेचते ना, हाँ, हाँ। ते तैं मोर घर में ले आते, मैं बेच के ना, मैं तोर पइसा दे देतेंव। त आनी बानी मा टिकली, फुंदरी, इसनु, पाउडर, नपकाली, फीता, लुगरा, पोलखा लेते कहत रहेंव यार। सी दीदी, ये गोठ ला तैं कहाँ सुनथस ओ? सरी चीज के पूर्ति ला हमर जेठ जेठानी मन लानत हे। जइसन अपन खावत हे, वइसन मोला खवावत हे, जइसन अपन पहिरत हे, वइसन हमला पहिरावत हे। अउ खंगे बड़े हमला 2 रुपया, 4 रुपया पइसा देतेच रथे दीदी। अइसना तसिया, हाँ, हाँ। अपन रह के ना, जेठ जेठानी मन 2 रुपया, 4 रुपया देथे, हम का होथन बइरी? ले, हम रहे, उसने देरानी जेठानी वाले। अई, तुमन के देरानी जेठानी दीदी? अई, हमन पाँच झन होथन या। अई, वह पाँच झन वो? दीदी, ते बड़े अस का वो? अई, मिहत बड़े बइरी, त मैं ना, कोनो दिन चाउर ला बेच दंव, हाँ। कोनो दिन धान ला बेच दंव, कोनो दिन गहूं ला बेच दंव, कोनो दिन चना ला बेच दंव। एक दिन कहेच नइ मिलिस ना, हाँ, हाँ। बीजहा उरिद ला बेच दे बनी गई मार के। ते मैं तोला कथंव या, हाँ। तैं नइ बेचते ना, ते तैं मोर घर में ले आते, मैं बेच के ना, मैं तोर पइसा दे देतेंव। त आनी बानी मा टिकली, फुंदरी, इसनो, पाउडर, नपकाली, फीता, लुगरा, पोलखा लेते, देते, खाते, पीते, लइका देते, सियान देते, अरोसी देते, परोसी, आरा देते, पारा तोरे बर कहाथंव, मर जा, सिरा जा, जावड़ा। गौरी मान दीदी, ये दे अतना दिन होगे घर म आए वो, एक लइका के महतारी हो गेंव। आज ले एक ठक टिकली बर मैं दुख तकलीफ नइ पाहंव, त मैं 5 कट्ठा चांवल ला का चीज बर बेचहूं अउ काकर बर बेचहूं? ये घर म त एक झन मोर चंपा बेटी खवइया हे। दीदी, मैं चांवल नइ बेचंव या। अई, ए पार्वती, हाँ, दीदी। ए बात ना, तैं काकरो से झन गोठियाबे। मैं ना, रात का कहिथे कि के, अइसने खेल मजाक लगांव, झन गोठियाबे, आय? दीदी, अतना दिन होगे तोर संग दुख सुख के बात ले सुंदर गोठियाथन वो, त कहीं बात ला मैं कोनो मेर गोठियाहूं वो? अई, नइ केहेस या, नइ केहेस, गई माँ से नइ केहे हस। त मैं जानथंव दीदी, ये तोर मजाक बात ला वो। अई, ले उठा बहिनी। अई, हाँ दीदी। अई, धीर लगा उठाबे पार्वती। हाँ दीदी। धीर लगा उठाबे बहिनी। बहिनी। मर गे दाई, मर नहीं बचाबो, ये दाई वो। तारो। हाथ दे, छोड़ दे बहिनी। हमन लफड़े करिस। अब्बड़ लुसियास वो दीदी, टार तो हूँ। अई, धीर लगा उठाबे। अई, ले दीदी, ले वो। अपन हर्रा सर्रा छोड़ दिस हे। दे गगरा ले आ। हाँ। अई, ले मैं जात हंव, आय। हाँ। ए वो। हाँ। तोर घर में कोन हे? हमर घर में हाँ? चंपा के बड़े बाबू, अउ ओकर बाबू ओ दे खेत डहर गिस हे, दीदी घर में आगी बारे हे। सोनपति हवय का? हाँ। जा तो या, मैं तुम्हर घर डहर बइठ लूँ, ते अपन घर डहर जाहूँ। का बा? एदे निकल जाता, एदे निकल जाता बहिनी। मैं घर में रहिथंव ना, मोला लोग लइका के मारे में टरे नइ मिले ओ। अई, के झन हे लोग लइका दीदी? अई, मोर पांच झन टूरा टूरा हे बहिनी। अई, वाह, पांच झन ओ। हाँ। दीदी, ए दारी तोला दू झन जांवर जिया नोनीच नोनी दिही ओ। महूं लगथे ओ, अब ए दारी नहीं, मैं पांच छह झन जांवर जिया टूरी हों तइसे लगथे रे बहिनी। अई, ले जात हंव यार। अई, ए सोनपति। अई, मैं बदरा वो सोनपति। अई बदरा दीदी हरस? हाँ। चल आ दीदी, भीतरी डाहन घर में बइठ ले। अई, काय बूता करत हस या? ए दे, आगी बारे हंव, भात ल पसात रहे हंव दीदी। का साग रांधे हस ओ? मछरी साग ताय दीदी। अई, तोरे घर के साग बने रे बहिनी। तुंहर घर दीदी? अई, हमर घर साग ल ते झन पूछ या। अई, बजार हाट ले लेके लानतेच हो, रांधतेच हो, खातेच हो, दूच्छा थोरे खात हो दई। अई, हमर घर साग ला केहे ना, तरिया के तीन ठो, कुआं के पचरी, हमर घर पचपचहा भांटा साग, तुंहर घर मछरी रे बहिनी। हाँ, ये मछरी साग या। दू फर देबे बहिनी। दू फर किथस, एक कटोरी लग जाबे नो। मोला ना, अइसन शरीर में ना, मोला मछरी साग बर कट, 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 कट लगथे यार। लगत होही दीदी। अई का करबे अब, बइठे गोठियाबो। हाँ दीदी। खड़े खड़े ना, मोर कइसे गरमासी लगथे सोनपति। लगत होही दीदी। अई, बइठे गोठियाबो न बहिनी। हाँ दीदी। हाँ, बइठे गोठियाबो रो घालता। हाँ दीदी। अई, बइठे गोठियाबो यार। अई, ए सोनपति। काय दीदी? एक बात कहां या? अई, एक ठिन बात का ते 10 ठिन बात ला कहा न दई। अई, मैं तोला पूछथंव या। तोर घर में ना कहींच के कमी नइ हे। कहींच के कमी नइ हे दीदी। तोर घर में ना चाय पत्ती, शक्कर हे, स्नो हे, पाउडर हे, नवकालिस हे, फीता हे, लुगरा हे, पोलकर हे, चूरी हे, चाकी हे, खिनवा हे, बाला स्नो हे। सब चीज हे दीदी हमर। हाँ, कहींच के कमी नइ हे। हाँ दीदी। त तैं 5 कट्ठा चांउर ला, वो पार्वती ती दुकान में काबर भेजवास वो? तैं कइसे गोठियाथस दीदी? पार्वती के सारी चीज के पूर्ति हम करत हन। पार्वती काबर चाउर ल बेचही दीदी? हमर घर पार्वती चाउर ल नइ बेचे दीदी। गई माँ से बहिनी, 5 कट्ठा चाउर ल ना पार्वती दुकान में लेके बेचिस रे बहिनी। मैं समझ गेंव दीदी तोर बात ल, हाँ। आज 10 साल हो गे पार्वती ले अंगना म आए, बहिरी म सरा काड़ी पड़ रही, तेला भीतरी म लाथे, फेर भीतरी के बहिरी नइ लगे, तैं हमर दोनों बहिनी के बीच में तैं झगड़ा लड़ाए बर, जा तोर खटिया ले। गई माँ से बहिनी, दुबराज धान के चाउर रट रट ले देखे मोर आँखी से आंसू चुह गे हो। का धान के चाउर हे? दुबराज धान के। अई हाय, उहीच ल त खात हन दीदी। अई, उही चाउर ताय रे बहिनी लेके बेचिस ओ, रट रट ले, मैं तो मैं किचन लग गया। काकर दुकान में बेचिस दीदी? अई, दुकान में लेके बेचिस ओ। अई, त काकर दुकान में बेचिस हे? त मैं दुकान वाले कइसे नाम लूँ ओ? ओला मैं पूरा ससुर मानथंव रे बहिरी। अई, कइसे कइसे नाता मानथस दीदी? ओला ना, मैं ब्याहता था के नाता मानथंव यार। अई, अउ आगे रहे हो? हाँ। अई, काकर दुकान में बेचिस दीदी? दुकान में लेके बेचिस ओ। ले ना दीदी, अइसने दुकानदार मन हा नवा नवा बहू बेटी ल बिगाड़थे दीदी। अई, कमा कमा, कमा कमा के मोर शरीर निच्चट ददर गे दीदी, गोड़ हाथ टूट गे, मैं कइसे कर करूँ, तइसे लग। हाँ, तैं कमा कमा के, तैं बहिरी के तैं भीतरी में लाए। लाए। अउ भीतरी के रोज के लेके लेके बेचथे पार्वती चाउर ला, अइसने बनथे। त कइसे कर डरहूँ किथों दीदी? अउ कहाँ गे पार्वती वो? दे ते 1 घंटा हो गे तरिया नहाए बर गे हो। हाँ, वो पानी लाही ना, हाँ। तैं वो माँ के निकाल देबे, अउ 1 मिनट झन रखबे। हाँ दीदी। तैं मोर बात ला मानबे ना, तो जुग जुग ले बने। हाँ दीदी, मैं तोरे बात ला मानहूँ मोर। अई, ले उठा बहिनी। हाँ दीदी। अई, दिल लगा उठाबे बहिनी। हाँ दीदी। अई, देख अगला लिया। हाँ। अई, ले मैं जात हँव, अई। हाँ। हाँ, देख के, ओ पार्वती कोई पानी लाही ना, हाँ। त वो माँ के निकाल देबे, अउ 1 मिनट झन रखबे। 1 मिनट किथस, एक घर में ओला पाँव मड़ा। हाँ। निकाल। तैं मोर बात मानबे, तो जुग जुग ले बनी बहिनी। हाँ दीदी, मैं तोरे बात ला मानहूँ मोर। हाँ, ये बने काम के बिगड़इया, अरे बिगड़े काम के बनइया, मोर नाम हे बदरा, धर के जाथंव मैं पानी गगरा, घर घर करथंव मैं झगरा, गली खोर में कचरा, अउ मोला कथे चुगलहीन बदरा, चुगलहीन बदरा। आगी लगौनी, दिया बुझौनी बदरा, मोरे नाम हे। आगी लगौनी, दिया बुझौनी बदरा, तोरे नाम हे। आगी लगौनी, दिया बुझौनी बदरा, मोरे नाम हे। आगी लगौनी, दिया बुझौनी बदरा, तोरे नाम हे। घर घर में हाँ बइठे ला जाथंव, चारी चुगली मैं गोठियाथंव। घर घर में हाँ बइठे ला जाथंव, चारी चुगली मैं गोठियाथंव। सुनता ऊपर मैं हाथ छोड़ाथंव, इही मोरे काम दाई हो। आगी लगौनी, दिया बुझौनी बदरा, तोरे नाम हे। आगी लगौनी, दिया बुझौनी बदरा,